इस छोरे नै तो माड़ी सी भी फिक्र कोन्या इस घर की। बता, के कड़ै यारां गेल्यां सारी रात दारू पी है, इब तक घरां नहीं आ लिया, 9 बज रहे हैं, बता। बाबू, चा। लिया बेटी। होगी तू कॉलेज खातर तैयार? हाँ, रोटी बना दी मन्नै। और मैं न्यू कहूँ थी, मैं आज जल्दी आ जाऊंगी क्योंकि मन्नै प्रैक्टिकल जमा कराणी है। तो के तो तम रोटी खा लियो और के मैं आके घाल दूंगी। कोई ना बेटी, रोटी तो मैं खा लूंगा। मेरे तो खून ना तेरे भाई नै खा लिए। जब मेरे तै तू तू होंदी ना, जमा जी सा आ जांदा। तो बाबू के करां, ना माने वो। उसनै खुद नै समझ ना आती है बात, कितना ही समझाओगे उसनै। न्यू तो है कोनी बाबू के बाळक है, बराबर का हो रहा है। और काल नै उसनै किमे कह दोगे, किमे सोच गया तो के करांगे आपां? बेटी, इसे बात का तो डर लागे सै, ज्यां तै मैं बोलता कोन्या, नहीं चार खड़ुआं में सीधा बना दूं मैं उसनै। ना बाबू, म्हारे तै कोई हल ना होवे। और के बेरा काल नै आपके ऊपर हाथ ठा दे, फिर कित के रहवांगे आपां, फिर तो कित के भी ना रहे। ठीक है बेटी, घणा बेशरम हो लिया ये तो। पर तू चिंता ना करे। चिंता के बेटी, मन्नै ही मन्नै चिंता है, उसनै तो न्यू भी कोन आंदी। भाई बेबे सुवासिन हो रही है, कड़ै छोरा छारा देख आऊं, ये मन्नै ही धक्के खाणे पड़ेंगे, बता। बाबू, वा बात है ना, जब इसके ठोकर लगेगी ना, जब ए इसनै अक्कल आवैगी, न्यू ना समझे यो। अरे बेटी, बता दिए, ओ चाचा नहीं है पाला, उसनै एक छोरा बताया था, कहंदी हो तो बेटी मैं देख आऊं। इबे के तावळ है बाबू, अर काल नै मैं चली गई, तमनै तो टुक्कां के टोटे हो जाएंगे। ए बेटी, रोटियां के चक्कर में इब घरां क्यूकर बिठाए राखूं तन्नै, इब ब्याहणी तो सही। बाबू, जब मन्नै मेरे 2 साल खराब कर लिए, एक साल और सही, के बेरा भगवान सुण ए ले, आच्छे दिन आ ज्या। ए बेटी, तू चिंता ना करे, मेरी बेटी बहुत मेहनत करे है, एक दिन परमात्मा तेरी जरूर सुनेगा, बढ़िया नौकरी लागेगी। हाँ, जब तो कहूँ बाबू, पहले भाई का कर द्यां, मेरे इबे के तावळ है, अर के बेरा आगले पढ़ावें के ना पढ़ावें। ए बेटी, कोई बात नहीं, जब तक तेरा जी करे ना पढ़न का, तू जब तक पढ़। फिर एक बात का ध्यान रखिए बेटी, मेरी इस पगड़ी नै नीचा ना होण दिए। ना बाबू, किसी बात करो हो, या बात तो मैं कदे सपने में ना सोचूं। अर वा बात है ना, बेशक मेरै माँ ना हो, लेकिन आपनै फेर भी मेरे तै माँ का प्यार दिया है, अर कदे भी मैं आपकी पगड़ी के दाग ना लागण दूं। शाबाश मेरी बेटी। अरे तन्नै वार होंदी होगी, बातचीत तो न्यू चलदी रहेंगी। चल ले। बतेरे? बाबू, घणे हो जाएंगे, बस 50 रुपए दे दो। ए कोई ना बेटी, बस बसा का ज्यादा लारा ना करया कर, ऑटो उटो में चली जाया कर। अर बसां में बेटी निरे लंगवाड़े जा हैं, के बेरा के कह दें। हाँ, कोई ना बाबू, ऑटो में चल जाऊंगी। और जाऊं मैं, फिर वार हो जाएगी मन्नै। ठीक सै बेटी, जा। आज मन्नै गर्व है कि मन्नै बढ़िया परवरिश कर रखी है अपणे बाळकां की। और उसका के करूं, नकम्मी औलाद का, के कड़ै नालियां में पड़्या होगा, इब वो टोह के ल्याणा पड़ेगा, ना टूक खा रहा सारी रात का। कड़वी है यार या तो। कड़वी तो है यार या। भाई तू गिलास कित तै ले आयो? भाई गिलास गैल राखूं मैं ये। हाँ, ठीक सै। मन्नै विश्वास था कि भाई ए ल्या सकै ये गिलास। हाँ, डिस्पोजल में अपणे कने पी कोनी जा भाई। क्या बात यार भाई, कई दिनां में आया। कई दिनां में के, मैं तो रोज बैठूं भाई, रोज पीऊं। हाँ, अच्छा। तू कई दिनां में आवै तो मैं क्या करूं? कोई नहीं, पाछे रोज आया करांगे। देखां किसा रोज आवैगा भाई तू, मैं तो फोन कर कर थक जाऊं हूँ, एकला नै बैठ के पीणी पड़ै। आज तू आ गया तो दोनों भाइयां नै पी ली। अरे, पाणी कोनी मिलाया इसमें? पाणी की बोतल कड़ गई रे वा, पाणी कोनी लाग रही यार, कित गई? दिमाग खराब कर दिया, सूखा पैग पिया गया यार। तो मेरी सासू के, मैं ले आऊंगा तेरे खातर बिसलेरी। कौन है? कौन है? तेरी माँ का लोग है। बब्बू। शर्म आवै माड़ी मोटी, हैं? सारी रात हो गई, लिकड़ रहा करते। आ, दिए बाबू थोड़ा सा। अरे, क्यों मेरी इज्जत के ठेकरे करण लाग रहा है तू? क्यों मेरा गाम में जुलूस कढवाण लाग रहा है? कड़ी लिकड़न जोगा छोड़ेगा कि नहीं मन्नै? बाबू, एक बात बता, दारू मैं पीऊं, जुलूस तेरा क्यों लिकड़ै? ताऊ, तू क्यों कहवै, मैं हड्डी बण के आके? तू तो नंगड़ सै, म्हारे छोरे नै भी क्यों नंगड़ बणावै है? तन्नै ताजे जब मन्नै आगे इसके गेला पा गया नी, मेरा साला नै काट के दाब दूंगा। और चल तू भी घरां। बाबू, मेरा भाईचारा खराब ना करै नू। हो रहा है भाईचारा। झूंड का नाश करे, चल। इन्हें का तो मन्नै सहारा है बाबू। हो रहा है, चल। मैं खोले कै दिन हो गए, तिसाए मरण लाग रहे, ना न्यार लांदा ना हो रहे। तन्नै तो जमा शर्म बेच खाई। बाबू, मन्नै नू बता, मेरे कने और सहारा भी के है? घर नै बड़न का किमे राह तो होणा चाहिए। एक भी कोई लालच हो माणस नै, घरां जाऊंगा मैं, रोटी लेके आओगी मेरी बहू, रोटी खुआओगी मन्नै। रे करते हो सही है। तन्ने शर्म तो आवै कोनी, छोरा ने ब्याह दूं कम तै कम। पिया तो पड़्या रह, कौन तेरा पीढ़े पे बन्नो बिठावेगा, हैं? कम तै कम या दारू छोड़ दे, तो ब्याह तो मैं तेरा रात रात में दूं। ब्याह पीछे छोड़ दूंगा दारू। छोड़ ली तन्ने तो। के करे प्रीति? पढ़ूं भाई। आज फिर पिया है तू? कितनी बास आण लाग रही है। रुपये लागे इस बास के, ठीक सै। रुपये आली बास तन्ने मुबारक हो। हाँ, तन्ने मुबारक हो। तेरे तो कती शर्म कोन रै, थोड़ी बहुत शर्म होया करै आदमी के। तो शर्म की के बात होती इसमें, पीण में कौन सी शर्म? सही कह भाई, बेशर्म के के शर्म। छोटी है, छोटी बन के रहा कर। जावे कॉलेज में और तमीज कोनी तन्ने आंगनबाड़ी आला जितनी भी। हाँ, सही कह है, सारी तमीज तन्ने है, तन्ने बेरा किस तरह बोला और किस तरह नहीं, हमने तो क्याहें का बेरा ए कोनी। तो तन्ने अकल है, अक बड़ा भाई तै क्यूकर बात करनी होया करे? भाई, मन्ने तो ना अकल, तन्ने तो है ना। और देख ले इस घर की क्या हालत कर राखी है, जमा सांग काढ़ राख्या है। छोटी मैं हूँ और तन्ने मेरे ते समझाना चाहिए, और देख मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। तो वही तो कहूँ हूँ मैं, क्यों समझाऊँ तू मन्ने, छोटी है। ठीक सै भाई, ना समझाऊं। जब तेरे इतने बढ़िया लक्षण और तो क्यां ने मैं समझाऊं? अरे। ए, ये पीपणी बजा के दिमाग तो खराब करे ना, 500 रुपये दे दे मन्ने। देख के बोल रहा है तू मन्ने? के दाऊं, कह को पीपणी बजानी बंद कर दे, 500 रुपये दे दे। के बात है? के बात के होती, कमाऊं के मैं? कमावे तो कोनी, मन्ने बेरा है, तू रखे हाथ में 1500 रुपये तो। फिर वो तो मन्ने मेरे किताब खातर इकट्ठे कर रखे हैं। बाबू तो कदे 20 लेके 50 लेके ने, और इब तन्ने दारू खातर दे दूं रुपये। मैं तो मेरी बेबे ने किताब मैं ल्या दूंगा, तू दो चाहिए ने तो चार किताब ल्या के दूंगा। और वो भी मन्ने दारू खातर कोन चाहिए पीसे। और क्यां खातर चाहिए तन्ने? ए, वो अजीत की बहू बीमार हो रही है और उसका फोन आया था अजीत का, बोले भाई 500 रुपये दिए, दवाई दुआ के ल्याऊंगा। अजीत की बहू बीमार हो रही, तेरे फोन आया था 500 रुपये। एक बात बता, उसकी बहू बीमार हो रही तो वो दुआवैगा ना दवाई, तू के दुआवै है? ए, कम बुद्धि की, दवाई तो वही दुआवैगा, मेरे कन तो पीसे मंगवाए हैं उसने। देख रे भाई, कई बार होगी है, अरे मैं बाबू ने बोल दूंगी, फिर तारेगा ना तेरी बक्कल है। बस यो ही बहाना है तेरे कने एक। चला जाए, जा। बापू ने बुला दूंगी, बापू ने बुला दूंगी। इब का कहिए तू मन्ने कॉलेज में छोड़िया, मैं छोड़ के आऊंगा तन्ने। आपे चल जाऊंगी। गोबर खा ले। जा ना तू। बेकार। मौसा राम राम। ए राम राम बेटी, राम राम। आए बहुत दिन में आई है तू तो। मेरा जीजा लेके आया है, मेरे बेबे का छोरा हो रहा है ना, जद करके। हाँ, ठीक करा बेटी, आगी। जब के बाहण होंदी तो अपनी बाहण ने बुलावो, इब तू बुला ली, और भी बढ़िया सै। प्रीति अर किन्ने दिखे कोनी? बेटी, प्रीति तो भीतर पड़े है, वो तो सारी हाण किताबां पाछे लागी रहे सै, कती घोट घोट पिए जा है। मेरी बेटी को बड़ी नौकरी लागेगी। ठीक कहूँ मौसा, मेहनत करी के खराब जा है। प्रीति की तो ठीक सै, और वो लाड साहब, मेरा जीजा, वो के करा करे? बेटी, आजकल बुआरे चल रहे हैं, ट्रैक्टर लेके खेत में गया था, और जीरी भी लुवाणी सै, बिहारी आ रही सै। तो नौकरी ना करी? बेटी, नौकरी तै तो मैं नाट गया था उसते। नौकरी करेगा, फिर खेती बाड़ी कौन संभालेगा? जमीन अपनी इतनी है, जितने नौकरी वाले लाख रुपये कमावै है, इतने तो म्हारे डोले सरसम हो जा सै, और फिर हमने नौकरी की जरूरत सै। तो टाइम सिर इसका ब्याह ही करा दो जीजा का। म्हारले जीजा के ब्याह में तो आके हम नाच तो लेवां। बेटी, रिश्ते तो बतेरे आवां सै, फिर मैं लेंदा ए कोन्या, सब मेरा बराबरी के आवां सै, अर मैं नू चाहूँ सूं, मैं किसी गरीब घर की बेटी ले लूँ, मेरी बढ़िया सेवा कर देगी, अमीर की सेवा ना करे बेटी। ओहो मौसा, थारे तो वाला काम हो रहा है, बगल में छोरा, आसपास ढिंढोरा। तम मेरे ती पहले ही जिक्रा कर देते, मेरे कने है एक रिश्ता। पर देखो मौसा, लेन देन की मैं कोनी। चाचा ताऊआं के पली बड़ी सै छोरी, माँ बाप अगले के है कोनी, और सुलझेड़ी छोरी सै। जे मन्ने नू बेरा होता मेरे जीजा खातर तम टोहण लाग रहे, तो सांझ पहले रिश्ता करा दूं और मैं। अच्छा है बेटी, और बाकी धन का करणा के बेटी, परमात्मा की दात है, सब क्यां की मौत सै, हैं? हम तो न्यू ए चाहवां हां, गुणवान हो, इज्जतदार घर की हो, घर छोरी सुधी है मौसा, काम इसा कर देगी घर का, प्रीति तै भी अव्वल। ये ठीक सै बेटी, यू काम तो करवाण का सै, तू कह ले ना करा दे। मैं देखूं, शाम ने फोन करूंगी अगला कने, अगला तै बात करूं। इबे तो मैं जाऊं कोनी, पर फोन पर कह के अगला ने बुला लूंगी, और हो सकेगा तो आपां चुन्नी उड़ा ही लावांगा। ठीक है बेटी, तू चोला चुन्नी में एक नंबर का काम हो जाएगा। वे भी गरीब सै, और मैं नहीं चाहता कि उनका 2 रुपया खर्चा हो। हमने सिर्फ फोका पानी पिया दियो, उसे में राजी सां। और हम तो उड़ा परा भी धोरे ते ले आवांगे। ठीक सै मौसा, इब मैं जाऊँ हूँ, प्रीति ते मिल लूँ, फिर मैं ठीक सै बेटी, चाय पानी भी पी लिए। हाँ, प्रीति। ले भाई, या भी सोच मिटी, जब बात बन गई ना, मौज हो जाएगी कती। के बात है, घूंघट ठा दे तो। मुंह दिखाई तो देओ किमे। अरे मुंह दिखाई भी मिल जाएगी, लेकिन यो चांद सा मुखड़ा तो दिखा दे एक बार। ना ना, पहले मेरा गिफ्ट दो। मानने कोनी नू। ये देख, मेरा दिल चीर के दूंगा तन्ने गिफ्ट। मन्ने बेरा था इस बात का कि तू गिफ्ट मांगेगी और या रस्म होया करे, तो इस चक्कर में पहले ही मैं फोन ले आया था तेरे खातर। फोन? Thank you. ये तो देख लियो। हाँ। ओहो। क्या हो गया? नू क्यूकर देखो? तो चांद नै और क्यूकर देखूं? ऐसी तो कोई बात ना है। एक बात बताऊं? मन्ने सपना में भी कोनी सोची थी कदे कि इतनी सुथरी बहू आओगी मेरे। अच्छा, मैं आपने इतनी अच्छी लगी? यार, लोग तो नू कहा करें, अक ब्याह का लड्डू खाए पीछे पछतावे आदमी, लेकिन मन्ने तो कोनी लागे इसा। के बात? वो इतने दिन की बात सारी खट्टी कर राखी, आज ही करोगे के? ना ना। काम करो। रोटी बना ली के? आ गए के आप? संभाल आए खेत? के बात फूट रही है तेरी? दिखा कोनी तने आ गया, पर मेरा भूत थोड़ी खड़े आए हो। आपकी जीभ क्यूकर उतर आवे? तबीयत तो ठीक होगी आपकी? ठीक सै मेरी तबीयत, ने के गोली लागे मेरे। तुम दारू पी के आ रहे हो? हाँ, के बात है? रोज का काम मेरा तो, कोई नई बात थोड़ी है आज। हाँ, रोज का काम है, पर थारा बाबू तो नू कह था, म्हारे छोरे में कोई ऐब कोनी। तो ठीक है, के गलत कह है? यो ऐब थोड़ी है कोई दारू पीने का। दारू ऐब ही होया करे। हाँ, थारे परिवार ने पहले ना बताई तुम दारू पिया करो। तो फिर पहले बता देते तो के बिजली पड़ जाती, हैं? फिर? और फालतू बोलने की जरूरत नहीं है, और खासकर मेरी दारू के बारे में। मन्ने विश्वास ना होंदा कि तुम दारू भी पियो हो। एक काम कर, मोटरसाइकिल पर बैठ चाल के और कोर्ट में चालां, एफिडेविट बनवा दूंगा अगर दारू पीऊं हूं मैं। चलो ठीक है, पर मैं नू कहूं थी, तुमने पहले पी ली वा पी ली, इब तो छोड़ दो इसने। पहले की अलग बात थी, इब थारा ब्याह हो गया। अब मैंने थोड़ी देर पहले कही थी तन्ने, दारू के बारे में किमे नहीं बोल जाएगी। तो मेरे खातर छोड़ दो। के छोड़ दे तेरे खातर है? समझ में कोनी आवे एक बार कही, हैं? तो इसमें गलत के कह दी मन्ने? नू ही तो कहूँ हूँ। सही के बोल रहे तू, हैं? दारू कौन सी बढ़िया चीज है कि मैं और खा पी लूँ, उसने के मैं नाटू हूँ? लुगाई है, लुगाई बन के रह, सिर पर चढ़ने की कोई जरूरत नहीं है, ठीक सै? नहीं तो एक थप्पड़ में बत्तीसी बाहर आओगी तेरी। रोटी बना दी? बनाऊंगी जी। के करे थी इब लग? काम करूँ थी। तन्ने नू कोनी बेरा, मैं सवेरे सवेरे रोटी खा के फिर बाहर जाया करूँ। बेरा है। फिर? फिर तुम सवेरे खेत में चले गए। मैं सोची आओगे गरम गरम बना दूंगी। भाई बना दे फिर। ये भी बना दो। बना दे अपनी। दिमाग खराब करे। तुम दारू पी के आ रहे हो? हाँ, के बात है? रोज का काम मेरा तो, कोई नई बात थोड़ी है आज। रोटी बना दी? बनाऊंगी जी। के करे थी इब लग? इतनी सोधी भी कोनी, क्यूकर लत्ते धरया करै। भाभी। आगी प्रीति। के हो गया? कुछ ना, जा आई पढ़ आई। पढ़ आई, लेकिन तू उदास किस तरह? ना ना, इसी तो कोई बात ना है। वो काम करूँ थी, थोड़ी थकावट होगी, इस मारे बैठ गई। ना भाभी, ये काम वाली थकावट तो कोनी, पक्का उस कुत्ते ने किमे ना किमे कही होगी। कुत्ता? कौन कुत्ता? अरे भाभी, वो ही तो, भाई ने कहा करूँ कुत्ता। अच्छा अच्छा, ना उनने तो किमे ना कही। बता दे भाभी मन्ने तो। मैं न्यू कहूँ थी प्रीति, ये कै दिन हो गए ने पींदी, और थम जिब मन्ने देखण खातर गए, किसे ने भी या बात ना बताई कि ये दारू भी पीवे हैं। भाभी, यो तो शुरू तै ही पीवे है। फिर कम तै कम थमने बतानी तो चाहिए थी ना। आगे मेरे परिवार की मर्जी थी, वो इस गेल मेरा ब्याह करे अर ना करे। झूठ बोल के, मतलब, के तो कहूँ, के ना कहूँ। भाभी, हमने तो न्यू ही सोची थी कि इसका घर बस जा। हमने सोची थी कि तू आ जाएगी तो के बेरा दारू पीनी बंद कर दे, लेकिन ये तो फिर भी पीने लाग रहा है। थम इसके चक्कर में किसी की जिंदगी खराब कर दोगे। हम देखे हैं इसके हालात, इतनी पी के आ रहा है, ऊपर तै हाथ उठा दिया। हाथ ठाया उसने तेरे ऊपर? हाँ। कोई बात नहीं, मैं देखूंगी उसने। तू टेंशन ना ले भाभी, मैं तेरे गेल हूँ। चल ठीक सै, ला मैं रोटी बना दूँ, रोटी खा लिए। मैं बना दूंगी, तू बैठ जा। अरे ना, चला जा। बैठ जा भाभी, मैं जाऊँ, मैं बना के आऊँ। बेरा नी किस्मत में के लिख्या है, कदे सोची भी ना थी यो सब कुछ हो जाएगा। और सारी बातां छोड़ भाभी। हाँ। कुछ काम आई थी के चलदी चलदी आ गई थी? ना, आई तो काम में थी, थमने बेरा है, न्यू तो किसा टाइम लागे सै। हाँ, या बात तो है, माँ है तो कमाणी लुगाई, सारी हाण मंडी रह सै, दो दो बहू आ रही, फिर भी नहीं टिकदी निचली। के करां तो, न्यू कहा करां, हाड गोडे चालण नै, इतना आदमी ने ठाली नहीं बैठना चाहिए। हाँ, सही कह सै। मैं तो न्यू आई थी, एक तो अपना संदीप आला सुसरा गुजर रहा है, उड़ै कांणसी हो रही है, उड़ै चालना सै। ओ तेरा भला हो जा, वो कद गुजरया? वो बीमार हो रहा था कई दिन का। अच्छा। और 4-5 दिन हो गए गुजरे ने। ओहो हो, या तो बड़ी दुख की बात सुनाई तने। एक नंबर का माणस था वो तो, कई बै फेट्या मैं उसते। के करां, हैं? वाए बात सै कि अपना हाथ बात सै कि नहीं, हैं? ठीक है, चलिए। और दूसरी बात, न्यू कहूँ थी, एक प्लाटड़ा सा लिया सै, थोड़े से पीसे की भी साथ दियो। हाँ भाभी, सुण्या था मन्ने भी, और रोड के लगदा प्लाट लियो सो थमने, कोई दिक्कत ना सै पीसे पासे की, जितने मांगदा उतने दे देंगे, रोड का है। देवर, जाए तो लोभ कर लिया, वो छोटना छोरा किमे काम तो करदा कोनी, न्यू सै, उसकी उड़ै दुकान कढ़वा देंगे रोड पे। यो काम तो भाभी थमने ठीक करया, कर खा लेगा वो भी, पाल लेगा अपने बाळकां ने। और या तो सही देवर। Our new बताओ, थारी सेवा पाणी बढ़िया बणे सै के? बहू किसी क आ री सै? ना, बहू एक नंबर की आ री सै कती, बढ़िया सेवा पाणी करे है, कोई दिक्कत वाली बात नहीं। कुर्ते करते सब किमे धोया मांजा मिले मन्ने तो। चलो बढ़िया बात सै, न्यू सै, मेरे लिए बेबे हो तो जरूरत ना थी कहण की, टाबरां ने कहणी पड़ी। प्रीति। नमस्ते बेटा, ठीक सै के? ये क्या हो गया ये? मुंह सा फुला री सै किमे? भाभी के भाई ने मारे आज। भाई ने भाभी के मारे? इसी के बात होगी थी? बता, थम ही न्यू कहो, बहू तो ठीक सै, यो टिंगर ए काम का कोनी, न्यू कोनी ढूंढ बस रहा है, सुथरी ढाल बसा ले। समझा दिया करो इसने किमे देवर थोड़ा बहुत। के समझाऊं भाभी, मैं तो मार लिया, पीट लिया, छेत लिया, कोनी अक्कल लगदी। मसां झूठ बोल के घर बसा था इसका, मन्ने तो इसा लागे ढूंढ उजड़ेगा। फिर इन बाती तो उजड़ेगा, न्यू बता, बिराणी जाई है ना, राखणी हांसी खेल कोनी होया करे सै। पहले तो बोल्या करता, और आज हाथ भी ठा दिया। कितना बड़ा काम करा बाबू यो। इब देख ले, इब मेरे गात में बाकी नहीं रही सै, बता। बहू में माड़ा भी खोट कोनी, बीच में समझा लिया बैठा के तोते की ढाला, माँ भाई दारू पीनी छोड़ दे, अपने बाळकां ने पाल ले, फिर कौन समझ मानदी? आ जाएगी समझ में, जब घर का नाश हो जाएगा, हैं? टूक ना मिलेंगी टेम पे, हांडैगा पड़दा गिरदा गलियां में दाऊं। इब इज्जत हो जा ना घर ने, वो हजम ना होया करे शराबी के। सही कह चाची, कुछ दिन में यो काम भी हो जाएगा, कती रोड पे आ जावांगे फिर तो। हे, कोई बात नहीं बेटा, न्यू है, तेरा फिर भी भाई सै, थोड़ी घणी तू समझा दिया कर, समझ जा तो, न्यू कहा करे, बाहण की तो भाई मान लिया करे सै। देख ले बाबू, जणू के मैं समझाऊं ही कोनी। कोना मानता भाभी यो किसे की भी। के मरा? न्यू तो के मरया जा सै। और न्यू कहा करे जीणा भी के सै, सारा परिवार दुखी हो रहा सै एक का कारण। बता। आ लेण दे आज उसने। छांगूं आज तो भाभी, आज नहीं बख्शदा हूँ मैं। के छांगोगे, बहू के स्यामी मार दे भी भुंडे लागोगे। ले देवर, मैं तो चालूं सूं, और करियो मेरे ली बात पे भी गौर। ठीक सै भाभी। बेटी, आज न्यू करे, मोगरा ठा ल्या, आज उन्हां नै समारांगे दोनों जणे, एक तू ठा, एक मैं। उसनै हम बतावांगे, उसकी हिम्मत क्यूकर होगी, बहू कै हाथ लाया उसने। इसकै तो कती शर्म लिहाज कोनी रही बाबू, यो तो जब ब्याह हो गया सब किमे हो गया इसका। थोड़ी बहुत तो शर्म होया करे बंदे कै आँखां में, इसकै तो कती भी कोनी। ए मन्नै तो नू और डर लाग्या है, पिया पाछै दिन राक्षस हो जाए, कुआं घेटी बोच दी ना, उसकी जेल में जाणा पड़ेगा बुढ़ापे में। अर मेरे पै तो कौन जा जावे। बिराणी चाहिए, खराब माटी कर दी सात दिन तो। ठीक सै, बुढ़ड़ा कोनी है, नहीं तो सारे नशे की स्थिति कर दे। तो आज फिर पी आया भाई, आज तो तन्नै मैं समारूंगा। आज फिर पी के आ गया रे तू, हैं? कल तो तू बहुत कसम खावै था, बसा लिया अपणा घर, कोनी समझ में आंदी तेरे? तो बसा तो राख्या बाबू, और क्यूकर बसाऊं? यो घर बसाणा रे, हैं? उस पराई जात की ने तेरे, के तेरे तो मन्नै के कही है उससे? अरे के कही है? वो प्रीति नै कह दी तन्नै हाथ ठाया उसके ऊपर। तो फालतू बोलेगी तो पिटेगी। अरे ओ घटिया आदमी, के कहण लाग रह्या सै तू? बहुत आगे बोले है। अरे नीच, तेरा ब्याह हो गया, थोड़ी बात सै के? नी कौण पूछै था तन्नै? फिरो धक्के खांदा, ढकणी में चून घाल्या। बाबू, लाइन लाग रही थी बाहर छोरियां की, मैं कराऊंगी ब्याह, मैं कराऊंगी ब्याह। हाँ, लाग रही थी रिश्ते की लाइन। तेरे तै तो बिहारी भी नाट गए थे, ठीक है, शुक्र मना या जात की आगी तेरे, ठीक है, नहीं तो बापू, बापू। ए हो ईशा, आज मन्नै बापू। ज्यादा सुधर जा, नहीं तो बक्कल तार ल्यूंगा तेरा। सुधर रहा हूँ बापू मैं तो। तू सुधरे तो कोनी रह्या। लाग जी, थारे लाग जी, इसके कोनी लागे। छोड़ दिया। तेरे कड़ी नी गोली लागे, तू हमनै मार के मरेगा, खावेगा हमनै तू सारयां नै। बाबू, इसकै ना पड़े फर्क, चाहे कितने मार लियो। ए बेटी, तम दूर हो जाओ। बाबू, ना माने। बाबू, लाग जी, बाबू, बाबू, मान जा, बाबू। सुधरेगा। ओ लाग गई। बाबू, ले जा भाई। चला जा मेरी आंखां आगे तै, जाके शिकायत आ गई ना, देख लिए फिर। जा भी तेरे, जा, कलेश कराई जागा। जब तक तो रोए जा माँ बापू भी, रिश्ता नहीं होंदा, रिश्ता नहीं होंदा, रिश्ता हो जा है, अर फिर बेटा नू दुखी करे है। तो बाबू मारण की के जरूरत थी, कोनी मानना वो, आपके लाग जाएगी, वो ना सुधरे। ये तन्नै ना बेरा, पूत का जूत यार होया करे, जब इसकै मोगरे लागेंगे ना, जब सीधा होगा यू। ठीक सै बाबू, कर ले अपने मन की। बतेरे दिन थमाइश कर ली मन्नै। इनके पकड़ के ले आओ। हाँ? नहीं करवा ले। थम क्यों पिया करो इतनी? अर सवेरे थमने रोटी भी ना खा रखी। अरे, रोटियां की पूछे है। पहले तो मेरी देह तुड़वा दी है। एक मिनट रुको, मैं रोटी लेके आऊं। लो, उठो, रोटी खा लो। अरे, कोनी खाऊं मैं। थोड़ी सी तो रोटी खा लो। कोनी खाऊं मैं। मारूं थप्पड़, सो जा। देख रहा है, पैरा के ले। इज्जत रख ले। के तोड़ेगे तो मेरे पैरां नै। खड़ी हो ले, चा बना ले जाके। मनीषा, अरे चा बना ले, खड़ी हो के। अरे चा बना ले मनीषा। मनीषा। यो के? जहर पी लियो। बाबू, बाबू, प्रीति, मनीषा, मनीषा, खड़ी हो। प्रीति, मनीषा। के हो गया भाई? तेरी भाभी उठे कोनी। भाभी उठे कोनी? के हो गया? भाभी, भाभी, बाबू, मार दी तन्ने मेरी भाभी। ये के हो गया? ये बोली तू राजी। अरे क्यां तै रोण लाग रहा है? बाबू, भाभी। के हो गया? जहर पी लिया बाबू इसने। मरे तेरा भला हो जा। अरे खानेबदोश है, तेरे जुल्मां ने सहती सहती मर गई या। भाभी, भाभी। इस दारू ने। ये बोलेगा यो राजी। हाँ। बाबू, गलती होगी मेरे कने, अर मन्ने के बेरा था या उड़ कदम ठा जाएगी। या तेरे कर्मां की सजा है, ठीक है? इब इनके घरक्यां ने के जवाब देवांगे? एक बीरानी जाएगी, इसने खराब माटी कर दी, बेचारी मर ए गई लास्ट में, लेकिन यो आदमी नहीं सुधरा बाबू। यू कोन सुधरे बेटी, इब जेल में और जाणा पड़ेगा। रहगी ना तेरी दारू दारू। बाबू, जब मन्ने नू बेरा होता अक या उड़ कदम ठा जाएगी, तो मेरे के सिम री थी दारू, छोड़ देता। हाँ बेटा, इब क्यां ने छोड़े इस दारू ने, पूरा ढूंढ का नाश हो लिया। इब के फायदा है जब चिड़िया चुग लेगी खेत। भाई, तू किसके सहारे अपनी दारू छोड़ेगा? तू पी अर ऐश कर, घर तो होणा था खराब, वो लिया हो, इब के पछतावा करे है? मनीषा, एक बार खड़ी हो जा, मैं दोबारा दारू का हाथ भी कोन लगाऊंगा, और जिस तरह तू कहोगी ना, नू ही करूंगा। एक बार खड़ी हो जा। मरे होड़ आदमी कदे जिंदे होंदे देखे हैं तन्ने? हैं? ये बात तन्ने पहले सोचनी चाहिए थी। इसने रोज समझाया करती मैं कि भाई दारू मत पीवे, दारू मत पीवे, लेकिन इसने कत्ती भी नहीं मानी मेरी। मनीषा, माफ कर दे मन्ने। अपने हाथां तै अपना घर खराब कर लिया। जिंदे जी तो माफी मांगी कोनी, ये मरी मरी पे माफी मांगे है। मनीषा, एक बार खड़ी हो जा बस। मनीषा। भाई, इब भी सोच ले तन्ने के करना है। इब के सोचेगा यो? सोच लिया ना जो सोचना था। सोचना के है बेबे, मनीषा ही नहीं रही तो मेरा जी का के फायदा? एक या ए तो मेरा जीण का सहारा थी, और देख मैं इसने समझ भी कोनी पाया। इब मैं अपनी गलती का पश्चाताप करूंगा। इब मेरा जीण का के मतलब है? मरूंगा मैं भी। पागल हो रहे थे। मनीषा! मिशन सक्सेसफुल हो गया भाभी। ना, किसी बात करो हो? ये बेअक्ल ना है किधर है? मिशन सक्सेसफुल हो गया। बता दे भाभी। बाबू, यो सारा खेल हमने इनते सबक सिखाण खातर खेल्या था। भाभी, भाभी। आई प्रीति, आई। प्रीति, के हो गया? के हो गया? भाभी, वो कह्या करें, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े, तो आंगली टेढ़ी करनी चाहिए। तो मैंने किमे सोचा है, भाई नू तो माने कोनी। प्रीति, के कहे तू? मेरे किमे समझ में ना आंदी। भाभी, इसका नूर ना कर। वो ठीक रहेगा ना? हाँ, मन्ने तो ठीक लागे भाभी, जब भी थारे ते बात करी है मैंने। चल ठीक से, तो देखांगे, कदे वो उठ जा, मैं उस कन जाऊं। ये तो तमने बहुत बढ़िया काम करया। जब भी इसके अक्कल ना लगी ना, लगती भी नहीं है जिंदगी भर। बाबू, यो तो म्हारा एक प्लान था। अगर काल ने भाभी किमे हो जा, बाद में अपनी गलती ने माने, तो के फायदा है इस गलती मानण का? फिर तो कति घर ने खराब हो गया। पागल है, मैं सच्ची में मर जाता, जब तेरे किमे हो जा तो। आपने या बात जब ना सोची, जब मेरे ऊपर हाथ ठाया, और घर के जब बाबू और प्रीति तने समझाया करदे, एक समझ में ना आई थी। बस दारू, दारू, आगे पीछे दारू। देख, दारू का कारण है ना, पूरा घर बर्बाद हो जाता है। फिर सिर पर धर कर नाच लो इस दारू ने। और शुरू दिन की कहूँ थी, दारू अच्छी चीज ना है, पर नहीं, आपने एक नहीं सुनी, अपनी मनमानी करी बस। मनीषा, मेरे कने बहुत बड़ी गलती होगी। अरे बने, मैं अपने आप की कसम खाऊं हूँ कि अगर आज के बाद अगर दारू का हाथ लगाऊं ना मैं, तो भगवान नरक में भी जगह ना देवे मन्ने। चलो कोई बात ना, बस थारे समझ में आ गया ना, इसते फालतू के ना चाहिए। ए बेटी, कर दे माफ, इसके तो आ गई समझ में। अर थाम न्यू करो, इन देखणियां ने भी समझा दो। तो भाई, स्टोरी तुमने देख ली, किसी लागी वो बताइयो कमेंट करके। और दूसरी बात भाई, ये दारू दूरू वाला ये सौदा है ना, बहुत गलत हुआ है। भाई साहब, बोलो कुछ आप भी। जमा घर का नाश करवा दिया ना भाई। जिस तरह म्हारा हो गया था ये। हाँ, घी खा ल्यो मेरे यार, दूध पी ल्यो, पेड़े खा ल्यो, जूस पी ल्यो, खाण की बथेरी चीज सै। ठीक है, देही में तो लागे, अर दारू नै तो घणे घर और जिंदगी बर्बाद कर राखी। तो हाथ जोड़ के विनती है, शराब का सेवन कोई ना करे। हाँ। लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें। हाँ, फौजी फिल्म्स ने सब्सक्राइब कर लियो भाई। बेल आइकन का बटन है, उसने भी दबा दियो। जय हरियाणा, जय हरियाणवी।